ਨ ਜਾਣਾ ਸਾਰ ਨ ਜਾਣਾ ਤੇਰੀ। ਸਭ ਤੇ ਵਡਾ ਸਤਿਗੁਰ ਨਾਨਕ, ਜਿਨ ਗਲ ਰਾਖੀ ਮੇਰੀ। ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ। ਬਿਲਾਵਲ ਮਿਲਾ ਪੰਜਵਾਂ। ਧੰਨ ਗੁਰੂ ਅਰਜਨ ਦੇਵ ਸਾਹਿਬ ਜੀ, ਸਭਲੋ ਆਪ ਕੀ ਸੇਵਾ ਕਰਿਓ ਮਿਹਰ ਸਦਾਈ। ਲੋਕਨ ਕੀਆਂ ਵਡਿਆਈਆਂ ਬੈਸੰਤਰ ਪਾਗੋ, ਲੋਕਨ ਕਿਆ ਵਡਿਆਈਆਂ ਬੈਸੰਤਰ ਪਾਗੋ। ਜਿਉ ਮਿਲੇ ਪਿਆਰਾ ਆਪਣਾ ਤੇ ਬੋਲ ਕਰਾਗੋ। ਜੋ ਪ੍ਰਭ ਜਿਉ ਦਇਆਲ ਹੋਈ ਤੋ ਭਗਤੀ ਲਾਗੋ। ਲਪਟ ਰਹਿਓ ਮਨ ਮਾਸਨਾ ਗੁਰ ਮਿਲਿਓ ਤਿਆਗੋ। ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ ਰਹਾ। ਕਰੋ ਬਿਨੰਤੀ ਅਤ ਖਨੀ you ਜਿਉ ਹੁਮਾਗੋ। ਅਰਥ ਆਨ ਸਭ ਵਾਰਿਆ ਪ੍ਰਭ ਨਿਮਕ ਸੁਆਗੋ। ਗੁਰ ਪਿਆਰੀ ਸਾਧ ਸੰਗਤ ਜੀ, ਪ੍ਰੇਮ ਸਾਂ ਜਪੋ ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ ਵਾਹਿਗੁਰੂ। ਲੋਕਨ ਕਿਆ ਵਡਿਆਈਆ ਬੇਸੰਤਰ ਪਾਗੋ। ਪੰਜੀ ਪਾਤਸ਼ਾਹੀ ਧੰਨ ਗੁਰੂ ਅਰਜਨ ਦੇਵ ਮਹਾਰਾਜ ਸ਼ਬਦ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਕੇ ਵਾਏ। ਲੋਕਨ ਕੀਆਂ ਵਡਿਆਈਆਂ, जेकी माण्हू पंहिंजी तारीफ़ कंदा आहिनि, ख़ुशामद कंदा आहिनि। गुरू महाराज चयो त तारीफ़ ऐं ख़ुशामद, वॾियाई आहे बेसंतर पागो, हुनखे गहराई सां सम्झणो आहे। असां ज़रूरु ख़ुशि थींदा आहियूं की असांजी वॾाई थी थिए, ख़ुशामद थिए थी, मान सम्मान थिए थो। धन गुरू अर्जन देव महाराज शब्द बख़्शिश कयो, हुनजे पोइतां बि कोई न कोई स्वार्थ हूंदो आहे, हुनजे पोइतां बि कोई न कोई हिकु ॿोल रहंदो आहे, कोई कार्य रहंदो आहे। असां झटपट पहिरीं तारीफ़ ॿुधी ख़ुशामद थींदी आहे, ख़ुशि थींदा आहियूं। गुरू महाराज चवंदा न, ख़ुशामद थिए चाहे अपमान थिए, गुरू जे दर ते थिए। ज्यों मिले प्यारा आपणा ते बोल करावो। लोक मुंहिंजी तारीफ़ कनि, लोक मुंहिंजो अपमान कनि, लोक मुंहिंजी निंदा कनि, लोक मूंखे मथे विहारनि, इन जी परवाह न कजे। सिर्फ़ हिकु ई निश्चय रखिजे की गुरू नानक साहिब पाण सां न रुसनि, उहो हिकु पाण सां राज़ी रहे, उहो हिकु पाण सां प्रसन्न रहे, उहो बसि जॻह जॻह ते पाण ई मान ॾियारे, पाण ई लॼ रखाईंदो। बाक़ी पाण अगरि कंहिंजी तारीफ़ ॿुधी ख़ुशामद थी ख़ुशि थींदा आहियूं त गुरू महाराज चवनि था की तूं ॾाढी वॾी ग़लती थो करें। हर हिकु तारीफ़ जे मथां, ख़ुशामद जे मथां हिकु राज हूंदो आहे। ॿी वाणी, जो प्रभु जियो दया पोइ तो भक्ति लागो। पोइ जंहिं महिल तुंहिंजी तारीफ़ थींदी आहे, ख़ुशामद थींदी आहे, तूं हुन में ई सॼो ॾींहुं पंहिंजो जीवन व्यतीत कंदो आहीं। तोखे भक्ति में जीवन व्यतीत करणो खपे, जातों तव्हांखे अदृश्य मान मिले, जातों तोखे ख़बर न पए की मूंखे किथां मान मिलणो आहे। लपट रहियो मन मासना बोल करावो। हिते दुनिया आहे, मथे बि वारींदी, हेठि बि लाहींदी, मान बि ॾींदी, अपमान बि ॾींदी। दुख सुख उतार चढ़ाव हर जीवन में लागू आहे। पंजी पातशाही धन गुरू अर्जन महाराज आखिरी शब्द बख़्शिश कयो, करो विनंती अत घणी पंहिंजे दातार खे हर रोज़ विनती कंदो कर की दातार मूंखे लोकनि जी परवाह कान्हे, मूंखे परवाह आहे त तुंहिंजे दर जी ऐं तुंहिंजी, की तूं पाण सां गॾु रहो। मां जेॾे जेॾे वञा परछाई सां, परछाई वांगुरु तूं मूंसां गॾु रहो। तुंहिंजो साथ रहंदो त मां पाण ई तरी वेंदुमि दातार, बाक़ी दुनिया जे आसरे रहंदुमि त कॾहिं बि तरी न सघंदुमि। बोल गुरू नानक देव की, साच दरबार साहिब।